राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं जेठ मास री बात हुणाऊं। तो सा आ बात आप ध्यान हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक गांव रे में तीन भाई रेवता। तीन भाई रेवता जको तीनों ही पनिया पोंतिया हेता और ने वे आपरे खेती बाड़ी रो धंधो करता। जको वे दो भाई कई है मोटोड़ा के वे तो बैठा रहता अने छोटोड़ा भाई खनो हळ खड़ावता। हळ ई छोटोड़ा भाई खनो करावता, न पासो है तो निदोणी उण खनो करावता, न वा खेती बाड़ी सब छोटोड़ा भाई खनो अवेरावता। यूं करतो करतो कई के वो खेती बाड़ी रो वो पासो अनाज पाकतो, पाकतो जणो कई करता के तीनों ही भाई बरोबर पोंती लेता, ने अवेरतो हेंग वो छोटो भाई एकलो। तो ही वो नी बोलतो के की कोन भाई मारे मोटा भाई है। वा सा यूं करतो करतो घरे कई है कि वे तीनों ही बहुओं ही जको वे दोई मोटोड़ी जेठोणियों है जको कऊं करती के पूरो घर रो काम उण छोटोड़ी बहू खनो करावता। के छोटी बहू ओई कर दे, ओई कर दे, वा बापड़ी हेंग धंधो कर देती। कई के वा छोटोड़ी बींदणी ही, तो वा कई के आपरे नेम धर्म माते बेवती। वा ई यूं विचार करती भाई के मारे जेठोणियों एन भळावे मने तो की कोन, मैं कोम थाकू कोनी, अन मूं मारे कोम कर दूं। यूं करतो करतो कई के एक दिन एक बूढ़ी डोकरी आई। बूढ़ी डोकरी आई जको हेंगू पहली उण मोटोड़ी जेठोणी रे घर गी, मोटोड़ी बहू उठे। जान कह्यो, बेटा, मैं भूखी घणी हूँ, अर मने भूख घणी लागोड़ी है बेटा, अन मने थोड़ी रोटी जिमा दे। तो वा मोटी बहू बोली के मासा, मैं तो रोटी हमें जीमन री हूँ, मैं बिणाई जको जीम ली, अर मारे कन तो रोटी है कोनी, अन आप दूजोड़ी बहू उठे जाओ परा। तो के वाह बेटा, मर्जी थारी। यूं कह न वा आपरे डोकरी उठूं निकळ गई। उठूं निकळी जको उण दूजोड़ी बहू रे घर गी। उण घर गी जण कहे के मासा कीकर आया, हिर जावो दौड़ियोड़ा? तो के बेटा, मने भूख घणी लागी, जको बेटा मने थोड़ी दो रोटी जिमा दे। तो के मासा, मैं तो रोटी जीमन हमें री हूँ, मारे कन तो बत्ती रोटी है ही कोनी, थोने कई जिमाऊं। जावो थे छोटी बहू उठे जावो परा। के वाह बेटा, ठीक है। यूं कहन डोकरी उठूं ही निकळ गई। उठूं निकळी छोटी बहू उठे गई के आवो मासा आवो। उण डोकरी रे एकदम नमस्कार करिया न पगे लागी के आवो माँ, अठे हेटा बो के। के वा डोकरी हेटी बैठी, हेटी बैठी न के मासा आप कीकर आया? तो के बेटा, मने भूख घणी लागी, जको के मारे रोटी जीमणी है। थारे दोई जेठोणियां उठे गी जको वे तो कहे मैं बणाई जको जीम ली, अर रोटी है कोनी। जणो बेटा मने रोटी जिमा दे के मूं भूखी घणी हूँ। जणो वा छोटी बहू बोली के हो माँ, मैं हाल रोटी नी जीमी, अर लो थे मारी रोटी थे जीम लो। वा उण डोकरी ने रोटी धपा जिमा दी। तो वा डोकरी कई कियो के वा बेटा रे, थू मने रोटी जिमाई धपा ने, अर काले बेटा ध्यान राखजे, काले जेठ लागी, जेठ महीनो काले लागी। जको कई करजे के जेठ महीना रो पाणी रो दान करियोड़ो, पाणी पायोड़ो, पीपळ हींचेड़ो धर्म घणो हिवे। जको थू हवारो नहा धोन घड़ो पाणी रो भरन लेन जाईजे, अर पीपळ हींचजे, अर ने किने तिरसो ने पाणी पाईजे, जको थने घणो धर्म होई पूरो जेठ महीनो। के हो माँ, के थे कह्यो ज्यों करूँ। वा सा डोकरी तो यो उणने कह्यो ने जड़े वे दोई बहुआं आगी उठे। वे ही भेळी होगी आन, वे ही हुण लियो। वे कह्यो के मासा, के छोटी बहू ने थे कई कियो जको मने ही केवो। तो के बेटा, मैं तो छोटी बहू ने की नी कह्यो, ओईज कहूँ के काले जेठ महीनो लागी, जको तिरसो ने पाणी पाईजो न पाणी रो दान करजो न अन्न दान करजो, अर न पीपळ ले पाणी पान हेंगो ने तिरसो ने पाणी पाईजो, जको थोने पूरो महीनो तोई जको थोने फळ होई न धर्म होई। वा सा वे तीनों ही जणियों वा कहे के दोई जेठोणियों कहे के वा के मासा मैं ही करो। के हाँ बेटा, भले ही करजो, जेठ पूरो होई जणो थोने फळ मिली। वा यूं कहन डोकरी तो गी परी। अर हवारो आपरे वा छोटी बहू उठी बेगी जको हिनोन कर करून घड़ो भरन पाणी रो लेन रवानी न पाड़े पाड़े वही दोई जणियों आपरे रवाने होगी, वही हिनोन पाड़ा कर दिया। तीनों ही जणियों वे पाणी रा घड़ा लेन पीपळ माथे गी। पीपळ माथे गी जको हेंगों पहली कांई कहियो के मोटोड़ी बहू आपरे पीपळ रे मांय पाणी हींच दियो। और उठूं पाछी निकळी जको कोई हामी तके जिको ने एक आधे ने पाणी पा दियो ने दूजो पाणी ढोळ ने आपरे घरे गी परी। तो दूजोड़ी बहू गी, दूजोड़ी बहू गी जको पीपळ में पाणी हींच परो ने उठे बैगी। उठे बैठी ने दो तीन जणा आया के पाणी पाओ, पाणी पाओ, तिरसा हों, तिरो मरों, तिरो मरों। जणा वा कांई कियो के म्हूं तो होगी काई, और ओ पाणी पड़ियो हाथे ही लेवो ने पियो। तो वा एक दो जणा पाणी पियो, पछे वा कांई करियो के भाई के हमें काई हेगी, म्हूं तो काई एवड़ी जको बसियोड़ो पाणी मार्ग में हड़क माथे ढोळ ने आपरे घरे गी परी। छोटोड़ी बहू कांई करियो, वा ई गी आपरे घड़ो भरन जको पूरो घड़ो भरियोड़ो पाणी पीपळ ओळी दोळी फिरन पूरो पीपळ में पाणी हींसियो। अर पछे कांई करियो, पाछो घड़ो भरन वा उण पीपळ हेठे बैगी। उठे बैगी जणा सा वा तिरसा न प्यासा न बे घणा ही तिरो मरता आवे, कांई के हमें जेठ रे महीने में तावड़ो कितो पड़े। तो वा उठे बैठी बैठी हेंगों ने आया जिको ने पाणी पायो। हेंगों ने पाणी पायो और पूरो घड़ो खाली हियो जड़े वा आपरे हाथूं हेंगों ने ही पाणी पायो। ने घड़ो खाली हियो जणा आपरे छोटी बहू घरे आगी। पूरो जेठ महीनो पूनम आई जड़े तीनों ही बहुओं वे यां रो यां आपरे पीपळ हींसियो और तिरसों ने वा छोटी बहू पाणी पायो। पूरो महीनो वे पूरो जेठ आपरे पीपळ हींसियो ने हाथूं हियो जड़ो करियो। हमें पाछी पूनम आई, अर वे तीनों जणियों आपरे घड़ा मेल दिया, हवार उठन वे तीनों ही घड़ा हंभाळिया। घड़ा हंभाळिया, तो मोटोड़ी बहू रे तो घड़े में एक होने रो सिक्को, अर उण दूजोड़ी बहू रे घड़ो हाव खाली की नी। अन छोटी बहू रे घड़ो मोरों हेठो भरियो, सिक्कों, होने रे सिक्कों। जणो वे आ भगवान ने हाथ जोड़न प्रार्थना करी के हे भगवान, म्हे तीनों ही जणियों ओ जेठ बरोबर है, जको जळ हींसियो, अन्नदान करियो, माऊं ये जड़ो करियो। और छोटी बहू रे तो घड़ो हेठो भरियो, न बा के मारे है ही कोनी, मोटी बहू के मारे एक ही सिक्को, तो मने बराबर क्यों नी दियो? जणो वे भगवान ने प्रार्थना करी, जणो भगवान उठे परगट हिया। परगट हिया जणो कहियो बाई देखो, भगवान कहियो बाई देख, थू तो है जको घड़ो भरन लेन आवती, और एक आधे ने पाणी पावती, ने बाकी रो पाणी मार्ग में ढोळ ने घरे आ जाती। और दूजोड़ी ने कहियो के थू घड़ो भरन लेन जाती जको पीपळ में पाणी हींच देती ने पियासा कोई आता जण कहूँ कहती, मूं तो बाई थाकी, पाणी हाथे लेवो ने पियो। किने पाणी पायो कोनी। जणो थने फळ हियो कोनी हमुदो ई। और मोटोड़ी बहू एक आधे ने पाणी पायो जको एक सिक्को मिलगो, जड़ो करियो जड़ो मिलगो। और छोटी बहू है जको आ घड़ो पाणी तो पीपळ में हींचती न पाछो घड़ो भरन उठे बह जावती। जको पूरो घड़ो खाली हेतो जड़े आ हेंगों ने पाणी पावती। और आपरे हाथूं सबों ने पाणी पान घड़ो खाली हेतो जणो आ घरे आवती। जणो इनो घड़ो मोरों भरियो, भगवान मेहर हिया, अन जको थे फळ करियो जड़ो थोने मिलगो, जड़ो कहे के करे जड़ा भरे, जको करियो जको फळ मिलगो, और जिण हारू छोटी बहू ने घड़ो हेठो भरी गयो। जणो वे झट देणी बहु है जको तीनों ही भगवान रे पग पकड़न बेगी के हे भगवान, मने माफ करो, अर म्हे हमें इयो रियो करो। जणो भगवान उन्हें माफ करियो के भाई जावो के थोने है जको हेंगो ने इतो रो इतो थोरा घड़ा भरी जाई। वा सा भगवान उन्हें तीनों ने माफ करियो, अर उन्हें मोटोड़ियों ने दोयों ने कांई कियो के हमें लो थोने माफ कर दियो, हमें थोरे तीनों री बरोबर घड़ा भर दिया। अर पाछो जेठ आवे जणो थे हावळ जेठ महीने रो धर्म करजो ने हावळ ओ भाईजो नेम। जणो देखो सा, हमें आ मारी बात पूरी हुई। और उण छोटी बहू ने तूठा जैड़ा सकळ ने तूठजो, ने मोटोड़ी बहू ने रूठा जैड़ा किने ही मती रूठजो। तो सा देखो, जेठ महीनो गर्मी रा दिन हेवे, और जेठ महीनो मोटो महीनो है, तो इण महीने रे में पाणी रो दान करियोड़ो धर्म घणो हेवे। पाणी रो पुण्य हेवे और पाणी रो दान करनो। देखो सा, किने गायों रे कठे खेलियों खाली हेवे, तो उठे पाणी रे टंकर कुडावणा, और कबूड़ों रे, जिनावरों रे, सिड़ियों रे, देखो आपे बारे रूंकड़ों रे, वे दरखत रे पाणी रे कुंडिया में बांधो, तो वे कुंडिया बांध्योड़ा नी है तो बांधणा, सुबह शाम पाणी उभारणा। और कोई भाई पीऊ माथे ही मटकियों मेलो, गौशाला में ही भाई पाणी नी हेवे तो टंकर कुडावो। तो सा जेठ महीनो देखो, तावड़ियो घणो पड़े, गर्मी घणी पड़े, लू घणी बाजे, तो आपरे हाथूं हेवे जेड़ो पाणी रो दान करजो सा। और हमें मारी बात पूरी हुई और धन्यवाद।